भाई, और जतना भी बांस हवय ना, पूरा खुला रही ना, पूरा सड़ गई भाई, पानी पड़ पड़ के। जब से हमर पापा ना धान नाथ कबर रहिस ना, तब ले दादा काम करे। हाँ। हाँ। सही में? तब पूरा ना 1-2 करोड़ हो गए होही ना। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी, आज के न्यू व्लॉग में अपन के फिर से स्वागत है। तो संगवारी, फिलहाल अभी आज हमन हवन दीदी मन के घर, है ना, मतलब भांची मन के घर में। तो भाई, फिलहाल आज हमन जाने वाला है ना सीधा हमारे घर डायरेक्ट, और भांची मन के घर में तो मतलब कल के आ चुके रहे ना भांची? हाँ। कल के आप मन व्लॉग में देखे से वो। संगवारी हो, व्लॉग ला देखा, लाइक, सब्सक्राइब, कमेंट जरूर करहा, ठीक है? काली व्लॉग एकदम मस्त रही। भाई, सब झन ना घर में मतलब एक जगह बैठ के ना मतलब एकदम देखत रहे भाई, एकदम खुश हो गया रहा ना, एकदम सुबह सुबह भाई। मैं है ना 6 बजे उठ गए रहे, 5 बजे उठे रहे, हाँ। हाँ। फूफा उठिस तहन, तहन मैं उठात रहे, तहन तहूँ उठात रहे, तहूँ नहीं उठे हस। कितना टाइम? उठा रहे हो। भाई, मोला खुद याद नहीं है, मतलब कल रात करना 1:30-2 बजे, मतलब शायद भाई, मतलब 1:30-2 बज गए भाई, मतलब एडिटिंग करत ले, सोवत ले, मतलब हमन नीचे में सोए रहेन पूरा सब के सब एकदम भाई, मतलब बहुत जन, मतलब ना मेहमान सगा मन भी आए रहिस हवय भाई। और पापा के रिटायरमेंट के बाद ना, मतलब खुशी और दुखी की बात ये है कि भांची, ते बता सकथस? हाँ। खुशी की बात का है, बता। खुशी की बात ये हरे कि देख, अब तो पूरा काम ले आजादी मिल गए है, ठीक है? अउ का कहिथे, दुखी की बात ये हरे कि अब ओ संगवारी मन कहाँ हे रही, अउ हमर दादा के मतलब काम संगवारी है। काम में जा नहीं सका, दुखी की बात ये है। हाँ। और सुखी की बात, मतलब खुश के बात। खुशी के बात ये हरे। काम ला छूट गए। हाँ, काम ले आजादी मिली। तो भाई, मोर हिसाब से ना भाई, सुखी और दुखी की बात मतलब कोई नहीं है भाई। मतलब खुशी की बात ना ये हवय कि भाई पूरा काम से पूरा एकदम फ्रीडम, मतलब एकदम आजादी मिल गया भाई, काम की कोई टेंशन नहीं है। और मतलब कंपनी मतलब कोई काम करना नहीं है भाई, मतलब एती ओती मतलब आ जा सकता, एकदम मतलब फ्रीडम लाइफ भाई। मतलब उतना मेहनत करे हमार दादा हा। सुन, जब से हमार पापा ना कतना बार रहिस ना, धान नाथ कबर रहिस ना, तब ले दादा काम करे। हाँ। तो सही में? तब पूरा ना 1-2 करोड़ हो गए होही ना। अरे भाई, 1-2 करोड़ हो गई कहा थे। हाँ भाई, मतलब मानता हूँ, मतलब जीजा भी छोटे रहिस होही, मतलब पहली से मतलब ना कंपनी है करके गाँव में, मतलब ना, तो पहली से मतलब गाँव वाला मन ला काम मतलब रखथे, तो पहली से काम में मतलब रहिस होही, है नहीं? और भाई, ये में मतलब ना ड्यूटी में दुखी की बात कोई है नहीं भाई, छूट गया था भाई। पैसा तो मतलब एती भी कमा सकथे गाँव में, मतलब खेती किसानी करके घर में रह के भी कमा सकथे, है नहीं? तो भाई, दुखी की बात कोई नहीं है एकदम। घर में रह के कैसे कमाही? हाँ, खेती किसानी कर सकथे। हाँ, और ते देख, खेती किसानी कर सकथे, ठीक है। और ते कंपनी में जाके ते मतलब 12 घंटा ले रहिबे, त तोला अच्छा लगही का, बता? हाँ, त फिर? हाँ, महू है ना, एहे खोला, हाँ। एहे, काय बोलथे ब्लॉगिंग? हाँ, ब्लॉगिंग बना। हाँ। तहन मस्त पैसा आई। मतलब तुम बनाओगे था ब्लॉग? छोटे से भी है, मतलब ना ब्लॉगिंग स्टार्ट करूँगा थे। तो भाई बढ़िया यार, ब्लॉगिंग बढ़िया, बहुत बढ़िया है भाई ब्लॉगिंग है। और मतलब पास्ट तक जो जितना भी बीते हवे ना, मतलब दिन ला आप मन देख भी सकत हो, मतलब व्लॉग के थ्रू भाई, है नहीं? तुम्हारा एकदम बेस्ट लगिस भाई व्लॉग है। भाई फिलहाल अब नीचे जाथन, तो चलो भाई नहा धो के मस्त रेडी होथन, तो खाना वाना भी खाथन भाई, तो चलो यार। चलो भाई फिलहाल खाना खाबो। कपड़ा नहीं पहनने से, हाँ, कपड़ा पहने से चला। चल खाना वाना खाबो। अरे ठीक है। ते भांची, तो भाई खाना वाना खाथन, दाल चावल और चटनी टमाटर। तो भाई फिलहाल खाना पीना हो चुके हैं और भांची भाई मस्ती देखो यार कैसे करत थे। चोटी बना, चोटी देखिए, ले चोटी बना जल्दी। देखो भाई भांची के मस्ती बन गए। देख ना, छोटे से बुलबुल भी निकाले, बुलबुल है। निकाल दे भैया। तोर में अच्छी है, चोटी है। हाँ, राज के बना, राज के बना, राज के। भांची के भी बाल नहीं आया अभी। तो भाई फिलहाल अभी ना हमारे ब्लॉग ला देखत रहे, कैसे तुषार, मजा आत नहीं ब्लॉग है? देखो अभी ना होली के ला देखत रहे भैया टीवी में। और भाई कल के अभी देखत रहे नहीं, मजा इस निकल के कैसे लगी है? देख देवल एकदम तगड़ा है देवल वीडियो। तेकर धारे बैठ गए हे दे। दूसरा देखा। धार बैठ गए एकर तो। घिसा गए पूरा। भाई, इसना वाला, रहन दो वाला। ये वाला, दिखा दो। ये वाला ठीक है ना, ये। एकर धार बढ़िया है, प्लेन। वाला था। तो भाई, फिलहाल अभी पहुंच चुके हैं खरोरा में। अभी ना पापा कुछ लेवत है, फल वल और अनार भी लेन भाई। 1 किलो अनार लेन। तो भाई, पहुंच चुके हैं घर में। तो भाई, फिलहाल अभी बाड़ी साइड आया हूँ और वहाँ ना फिलहाल अभी सब्जी तोड़त हे भाई। शाम कन मारे का हो सब्जी? हाँ। का भाजी है? पटवा। चेज भाजी? पटवा। पटवा भाजी। तो भाई, ये पटवा भाजी हरे। एला ना मतलब रात कन बनाही भाई। अभी तोड़ के रखत हे 3 बजे, अभी 3, 3:30 होय अभी लगभग, ताकि अभी तोड़ के रखत हे। पानी कोई भरोसे नहीं ना, पानी कभी भी गिर सकथे भाई, कभी भी। अभी थोड़ा धूप करे दे, बड़े बड़े हो गए वो भाजी मन ह। हाँ, पानी गिर तो बाढ़ी से। तो भाई, फिलहाल अभी आ चुके हैं घर में और एमा पूरा अभी जितना हवे ना गड्ढा मन पूरा अभी बांस पर अभी ना कटिंग करे लगही साइज में। तो पापा अभी लात हवय, ये बहुत सारा ला लगही भाई, अतने अतनी हवय अभी, मतलब पूरा लंबा पर पूरा करे लगही। ये टेड़गा हवय। छोटे हो गए। हाँ, एकर बर आ जाही, जे साइज बर आ जाही। तो भाई, फिलहाल अब हो चुके हैं, जितने भी निकालना रहिस ना, जो बांस में निकाल चुके हैं। अब जाथन घर। तो चलो भाई, कल देखबो, अब जितना भी कटिंग करे लगही, काट लेबो। और एकर लिए बेढ़े बेढ़े बर पूरा हो गए, हो गए ना पापा, पूरा बेढ़ा बर? गड़ाए बर अभी बांस हरे, अउ बेढ़ा मन बर ना दे पटिया मड़ा बर दे मन हरे। दे मन इसे मतलब लंबा लंबा करे बर, ये वाला पूरा खंभा बर है। अरे पूरा मतलब ऐसे पटियाए बर भाई। और जितना भी बांस हवा ना पूरा खुला रही ना, पूरा सड़ जाही भाई, पानी पड़ पड़ के। तो एकर लिए थोड़ा ओकर तिरपाल ना बिछा लगही, तब जाके एकदम मतलब रेस्क्यू होही भाई, एकर बचाव हो। भाई अभी रात के ना मतलब 8 बजे भाई, 8, खतरनाक पानी भाई, खतरनाक पानी। देखो भाई, तो भाई फिलहाल खाना वाना खाथन, आज खाबो खिचड़ी। चलो भाई, देख ना, मुरी के बराबर है भाई, पूरा मुरी के बराबर। होते है, तुलसी चावल डूब गया है। तो भाई फिलहाल रूम में आ चुके हैं, पर थे मछली भाई। अभी ना 9:30 हो चुके, देखो ये देखो भाई, आज तो खतरनाक पानी गिरत भाई। कल तो शायद है भाई, एकदम एकदम शायद है, मतलब तिरपाल मतलब छाना भाई। देखते नहीं यार कल के कल ला। भाई फिलहाल व्लॉग यहीं समाप्त करता हूँ। पसंद आए तो वीडियो को लाइक कर देना, चैनल में जो नया है चैनल सब्सक्राइब कर देना। मिलते हैं नेक्स्ट व्लॉग में, अभी के लिए जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़। Well, I know how you want it to seem, but we'll watch as it all plays out. From the crest of the wave that we broke upon, and pulled you back into the sea.